बोले, "रुक जा, मैं अभी सैलून गया हूँ, हाँ। बढ़िया ट्रिम कराया हूँ, कटिंग वटिंग कराया हूँ, थोड़ा सा अपन आप ला बदले हूँ।" पर्सनल लुक और में। हाँ, ओकर एक हफ्ता बाद ये फोटो ला मनीष ला भेजे हूँ कि देखो भैया, अच्छा। डायरेक्टर ला भेजे हूँ कि देखो मोर फोटो ला, ये जमही रुद्रा कैरेक्टर में, तो देखिस, हाँ, जम जाही। तो फिर ओकर बाद रुद्रा कैरेक्टर में रोमांस की उम्र नहीं है जी। रोमांस की उम्र नहीं है अभी। हाँ। अभी, लेकिन हाँ, एक चीज और बता देता हूँ कि ये गुइयां में हो सकत है अपन ला रोमांस देखे। गुइयां, गुइयां, गुइयां। छत्तीसगढ़ में एक ही नाम अभी चलत हे संगवारी हो, गुइयां। जबरदस्त ब्लॉकबस्टर मूवी आने वाला है 8 दिसंबर के, हमर गुइयां, जेमा हवे हमर अमलेश नागेश जी, हेमा शुक्ला जी, अउ हमर छत्तीसगढ़ के जो सबसे फेमस विलन, जेला विलन के किरदार में आप मन ज्यादा देखो, हमर साथ हे क्रांति दीक्षित सर जी। जय जोहार। जय जोहार, आपके जम्मो दर्शक मन ला क्रांति दीक्षित के जय जोहार। तो संगवारी हो, जय जवान, जय किसान, जय छत्तीसगढ़ मतारी। मैं छत्तीसगढ़िया में मैं आप मन के संगवारी सीएम मानिकपुरी, हमर साथ में हे क्रांति दीक्षित सर। अउ आज हमन गोठ बात करे बर आए हवन रायपुर भाटागांव में गिरिजा वाटिका में हवन, अभी हवन। अउ यहाँ चलत हे गुइयां फिल्म के प्रमोशन के काम। तो अभी सर के हम गोठ बात ला शुरू करथन। सर जी, पहले आप ला गुइयां फिल्म बर बहुत बहुत बधाई हो। बहुत बहुत धन्यवाद। अउ मानिकपुरी भाई ह पूरा एड्रेस दे हे, गिरजा वाटिका में हमन खड़े हन, लेकिन यूट्यूब जब आही, चैनल में जब ये वीडियो आही, तब मत आहू यहाँ, तब तक ये वीडियो शूट हो चुकी होही। पूरा एड्रेस बताए हे ती पाए के। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत गजब लगत हे, काबर कि गुइयां अपन आप में एक बहुत बड़ा प्रोजेक्ट रहिस एन माही प्रोडक्शन के। काबर कि मोर जन्म होए हे फिल्म इंडस्ट्री में एन माही प्रोडक्शन से। अच्छा। मोर पहली पिक्चर में, लाइफ में, जिंदगी में पहली पिक्चर ऑडिशन दे के करे रहेंव। शुरुआती। हाँ, पहला पिक्चर मोर जिंदगी के, वो रहिस मोर जोड़ीदार एन माही के। जी। और ओकर बाद एन माही के ही पिक्चर हे, तो एन माही जो प्रोडक्शन हाउस हे, मोला ऐसे लगथे मोर घर हे। काफी लक्की साबित बहुत, बहुत नजदीक के, लक्की भी है। और प्लस मोहित भाई हा मोर दोस्त है, बड़े भाई है, और बहुत अच्छा हमर रिलेशन है। लेकिन अब बात करन गुइयां फिल्म के, तो जब ये फिल्म शूट होत रही, मतलब एकर कास्टिंग होत रही, जी। तो जब मनीष मानिकपुरी एकर निर्देशक है, हालांकि मोहित साहू जी से मोर बात नहीं होइस गुइयां बर कि एमा कोई रोल करना है, नहीं करना है। मनीष मानिकपुरी एकर डायरेक्टर है पिक्चर के, वो हा मोला फोन करिस खास करके वो। हाँ, वो डायरेक्टर जो है, वो मोला फोन करिस कि भाई ये पिक्चर है, एमा एक कैरेक्टर करना है, तो ऐसे पुलिस वाला कैरेक्टर, एक दो कैरेक्टर बताइस कि ये कैरेक्टर है, करना है। तो मैं बोलेंव कि एक बार कहानी पढ़ता हूँ, मतलब मोर आदत है कि कोई भी पिक्चर करता हूँ तो ओकर पहले एक बार कहानी सुनता हूँ। तो कहानी सुने के बाद, पढ़े के बाद मोला लगिस कि रुद्रा कैरेक्टर ला मोला करना है। अच्छा। तो मनीष बोलिस कि नहीं यार, रुद्रा में ते बैठबे नहीं, नहीं जमबे। तब मोर बाल हा लंबा रहिस एकदम, बड़ा बड़ा बाल रहिस। मैं बोला, "रुक जा, मैं अभी सैलून गया हूँ, बढ़िया ट्रिम कराया हूँ, कटिंग वटिंग कराया हूँ, थोड़ा सा अपन आप ला बदले हूँ।" पर्सनल लुक में। और हाँ, ओकर एक हफ्ता बाद ये फोटो ला मनीष ला भेजे हूँ कि देखो भैया, अच्छा। डायरेक्टर ला भेजे हूँ कि देखो मोर फोटो ला, ये जमही रुद्रा कैरेक्टर में, तो देखिस, हाँ, जम जाही। तो फिर ओकर बाद रुद्रा कैरेक्टर मोला मिले है। तो वो काबर कि वो कैरेक्टर इतना सुंदर है, इतना आकर्षक कैरेक्टर है। आप मन विलन बोलथो, मैं एक आर्टिस्ट हूँ, कलाकार हूँ। तो कलाकार ला का होथे कि ओला लगथे कि कलाकारी करे बर मिले। जी। और ये पिक्चर में जो रुद्रा के कैरेक्टर, वो बहुत धाकड़ कैरेक्टर, बहुत दमदार कैरेक्टर है। हाँ सर जी, हम ट्रेलर भी देखे हैं, ट्रेलर में जबरदस्त, मतलब समझ नहीं आया कि आप विलन के काम करत हो कि हीरो के, काबर कि आप साथ में अमलेश के साथ में खाना खात हो, फिर रोमांस भी देखत हुए हमला देखे बर मिले आपके जरिए से। वही खूबसूरती है ये पिक्चर के, कैरेक्टर के। आप मन पिक्चर देखो तो समझ में आही, अभी तो कुछ नहीं बता सकूं ओकर बारे में, लेकिन बहुत सुंदर कैरेक्टर है रुद्रा। मैं इतना गारंटी देता हूँ कि ये पिक्चर में अमलेश साहब बहुत शानदार काम करे हैं, लेकिन आप थिएटर से निकले के बाद रुद्रा ला भूल नहीं सको। अच्छा सर, ये फिल्म के कास्ट के बात करन त जितना भी कलाकार हवे, सब उम्दा कलाकार है। बहुत, बहुत शानदार। ओमा पुष्पेंद्र सिंह जी है। जी। पुष्पेंद्र सिंह जी से हमेशा मैं बहुत कुछ सीखता हूँ। मैं जब थिएटर करत रहे हूँ, तब से पुष्पेंद्र सिंह जी ह मोला सिखात रहिस, थिएटर में हमर साथ काम करत रहिस। ओकर बाद संगीता निषाद जी है, ओकर साथ में थिएटर करे हूँ। ओमे, एमा दिव्या नागदेव जी है, हाँ। वो भी एक बहुत सुघर कलाकार है। एक पिक्चर हमन साथ में करे हैं, वो दाई के रोल करे हैं, गजब के एक्ट्रेस है वो। नितेश, अरे, नितेश के का टाइमिंग है, मतलब कॉमेडी में तो ओकर हाथ नहीं पकड़ सके कोई। गजब के टाइमिंग है नितेश के। आर मास्टर, वो तो अपन आप में एक पूरा पाठशाला है। हाँ, तो एक से एक सुघर कलाकार है पिक्चर में। तो मतलब काम करे में अतना मजा आइस हे, काबर कि आर मास्टर और नितेश, आर मास्टर मोर रूम के बगल में रहिस होटल में। नितेश मोर रूम के सामने और ए तरफ ये अपन अमलेश। तो हमन जो चौकड़ी जमान, बहुत बहुत मजा आए, बहुत मजा आए। अमलेश बहुत रिस्पेक्ट करथे, लेकिन बहुत सुघर लड़का है। मतलब फिल्म करत करत बहुत एंजॉय करे। बहुत बहुत। अरे जहाँ आर मास्टर होही, जहाँ अमलेश होही, जहाँ नितेश होही, वहाँ आप मन ला लगथे कि कोई बोर हो जाही? हाँ, वो बात तो सही है। तो सर, ये फिल्म ला लगभग कितना दिन में पूरा होइस? लगभग 30-35 दिन के, आप मान के चलो, 35 दिन के शेड्यूल चले। और लोकेशन की बात करें तो लोकेशन दल्लीराजहरा में, 90% पिक्चर दल्लीराजहरा में शूटिंग। दल्लीराजहरा। हाँ। और सर, गाना तो काफी आज के वायरल चलत हे, कान के बाली हो चाहे पिवरा पिवरा। आप मन के पांचों गाना में से कौन से गाना मोर सबसे फेवरेट गाना है, जब रिकॉर्डिंग होत रहिस तब से लेकर अभी तक मोर सबसे फेवरेट गाना है पिवरा पिवरा। पिवरा पिवरा। हवे तोर लुगरा। वो मोर फेवरेट गाना है। एक बार गुनगुना देते थोड़ा। मैं गाना नहीं है भाई। हल्का से। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं। मैं अगर गाना गा दूं ना, तो ये गाना मोला बहुत फेवरेट है। और मैं गा दूं ना, तो ये गाना मोला आज से फेवरेट नहीं रहे। अतना गंदा गाता हूँ मैं। हाँ। लेकिन ये पिवरा पिवरा जो गाना है, मोला नहीं पता क्यों बहुत पसंद है गाना। सर, हमर चैनल के माध्यम से बहुत सारा वीडियो में हम आपके अउ पहले भी डालेन, तो ओमा बहुत झन दर्शक मन आपके तरफ से एक ख्वाहिश उखर मन के कि आप ला एक रोमांस वाले सॉन्ग में देखना चाहत हे। रोमांस वाले सॉन्ग में? हाँ, मतलब। अच्छा, अभी तो चलो, अभी तो वैसे गुइयां के अपन प्रमोशन करत हन, लेकिन एक पिक्चर अउ आने वाला है मोर एकर बाद। अच्छा। माटी पुत्र, ओमा पॉजिटिव रोल में देखहू आप मन। अच्छा। ओमा गाना में भी देखहू मोला। हाँ, हाँ। तो ओमा है, लेकिन रोमांस की उम्र नहीं है जी। रोमांस की उम्र नहीं है अभी। हाँ। अभी, लेकिन हाँ, एक चीज अउ बता देता हूँ कि ये गुइयां में हो सकत है आप मन ला रोमांस दिख जाए। वो झलक नजर आए। वो हो सकत दिख जाए, ट्रेलर में आप मन ला दिखे। हाँ, ट्रेलर से देख के तो आप मन के जो उम्मीद है, थोड़ा थोड़ा जरूर पूरा करूँ गुइयां में। जी सर, अउ आप मन के दर्शक मन ला का कहना है? दर्शक मन ला कहना है कि गुइयां हमर के मेहनत, सबके मेहनत, डायरेक्टर, प्रोड्यूसर के मेहनत, सबके मेहनत, हीरो हीरोइन, हमर पूरा जम्मो कलाकार के मेहनत से बहुत गजब के पिक्चर बने हे गुइयां। गाना आप मन देख डारे हो, ट्रेलर आप मन देख डारे हो, गजब के गाना हिट होए हे, कान के बाली है। हाँ। लेकिन ये पिक्चर भी बहुत सुघर है, बहुत गजब के पिक्चर बने हे। आप मन 2.5 घंटा जो थिएटर में बैठहू, आप मन ला पता नहीं लगे कब टाइम गुजर जाही। अतना सुंदर पिक्चर बने हे, तो पिक्चर देखे में बहुत मजा आही। आप मन ला तो रिक्वेस्ट करत हूँ, हाथ जोड़ के विनती करत हूँ कि 8 दिसंबर भुलाहू झन, पूरा जम्मो छत्तीसगढ़ में पिक्चर लगत हे, तो जाना जरूर है अपन के नजदीकी सिनेमा घर में और देखना है गुइयां। जी, बहुत बहुत धन्यवाद सर जी, आप मन से गोठ बात करेन बहुत बढ़िया लगिस हे। अउ संगवारी हो, जैसे कि गुइयां फिल्म 8 दिसंबर को आने वाला है, तो आप मन भी तैयार रहो। आप मन के 8 दिसंबर के नजदीकी सिनेमा घर में गुइयां फिल्म देखे बर मिलही। जबरदस्त, अभी ट्रेलर देख के ही लगत हे कि फिल्म सुपरहिट होने वाला है अउ होही भी। जरूर, सर जी। जरूर, जरूर। आप मन के मया दुलार रही तो पिक्चर सुपरहिट है, जरूर देखहू 8 दिसंबर। जय जोहार, जय जोहार संगवारी हो। मैं छत्तीसगढ़िया बोलना चाहत हूँ कि 8 दिसंबर के हमर फिल्म आथे गुइयां, तो देखना झन भुलाहू, गुइयां 8 दिसंबर। जोहार।